एक राजा था, एक वजीर था। उनका दोनों का आपस में इतना प्रेम था, बहुत घणा प्यार था उनका, बहुत ज़्यादा प्यार था दोनों के। दोनों जो भी काम करते तो और वजीर उसतै पूछ कै करता, जो भी करता वो वजीर उसतै पूछ कै करता, राजा तै पूछ कै करता। वो तो राजा का नौकर होवै है वजीर, लेकिन उनमें तो प्यार प्रेम बहुत ज़्यादा था। तो वो एक दिन चले गए, कह, "चाल शिकार खेलण चालेंगे।" अब चाल भाई, दोनों के दोनों चाल पड़े। चाल पड़े तो राह में जाके अर उन्हें तिस लाग गई। तिस लाग गई तो उन्हें सोची, "पाणी पी ले, पाणी पी ले तू।" वो ऊपर किती किसी ने खा के अर सांप ने गरल गेर राखी थी। गरल गेरण लाग रहा था, टप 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 टप, और वो किती ऊपर बैठा था। अर उन्हें दिख्या कोनी, उन्हें सोची, "यो पाणी बेरा नी कड़ै तै आवै है, पी ले, अर तू तिस बुझ जाएगी।" तो उन्हें सोची, "यो तो पाणी पीवै है।" उसने, घोड़े ने सुण ली अक यो तो भी पाणी पीवै है, अर घोड़े ने पिछाण लिए अक यो तो जहर है, यो कोई वो कोनी है, पाणी कोनी है। घोड़े ने उसकै लात मारी राजा के, वो जो सा हाथ में ओट्या था, वो खिंडवा दिया उसने। तो फिर उसने दोबारा फेर करया, दोबारा फिर उसने छो उठ गया राजा का, दो बार तो कर दिया, तीसरी बार फिर उसने, राजा उस घोड़े की नाड़ लग गया काटण। तो उसने वजीर बोला, "भाई, नहीं काटणी तने, तू आराम करो, मैं देखता हूँ, यू पाणी आवै कड़े तै है, और यू उड़ै तै नहीं ले लेंगे, बोले, यू टपक टपक में तो थोड़ा थोड़ा मिला है।" तो वो वजीर ऊपर चढ़ के देखण लग गया भी, ऊपर सांप बैठा और वो गरल लाग रहा गेरण, और वो गरल में का पाणी बणा कर वो पीण लग गया। उन्हें पिया कोनी। फिर कहण लग गया राजा, "हाँ, यू तो सांप किसी चीज ने खाकर गरल गेरण लाग रहा है, और यू पाणी कोनी तो जहर है, तू घोड़े ने ना मार दिए।" अक अच्छा, क्या तो म्हारी तो चूक हो गया, म्हारा तो मौत ना आ जांदी, अक और मौत आ जांदी इस हिसाब तै तो म्हारी, मरे जांदे हम। तो उसने उतर लिए तले, फिर किती जोहड़ी दिखी होगी, जोहड़ी पे में पाणी पीण चले गए। पाणी उड़े भी नहीं मिल्या उनने, उड़े भूंडा पाणी मिल्या। तो उड़ै तै फिर चाल पड़े, उनने रात होगी, रात होगी तो एक कुआ पाया गया उनने, कुएं पे बैठ गए, में जाके पाणी पिया, पी प्या के और बैठ गए आराम तै। बैठ गए, वो राजा बोला, "मैं तो सो जूं भाई, तू इतना पहरा दिए।" "ठीक है महाराज, तू सो जा, मैं पहरा दूँ।" सो गया वो राजा तो सो गया और वजीर जाग गए। और एक कपोत और एक कपोतणी, दोनों के दोनों उड़े, दोनों के दोनों ऊपर बतलान लग रहे, बतलान लग रहे तो दोनों बतलान लाग रहे। बतलांदे बतलांदे उसने, राजा ने सुण ली। वो राजा तो सो गया, वजीर ने सुण ली। अक जो यू राजा है ना, अक हाँ, जो यू राजा घर तै ही जाओगा ना, यू जिंदा नहीं बचदा है, जिंदा नहीं बचदा है। अक हाँ, अक या के बात है, अक या के बात के इसकी मौत का निश्चय है। अक अच्छा, मरेगा यू आज, कुकर मरेगा? अक मरेगा, एक मौत तो इसकी जा ली, जिसने इन्हें सांप की गरल पी के मरना था, जहर पी के मरना था, वो तो जा ली इसकी मौत। अर इब दूसरे इसकी मौत आवेगी। एक रास्ते में पेड़ा खड़ा बहुत बहरा बड़का, बड़के पेड़े के धोरे को लिकड़ेगा और वो बड़का टाला टूट के और बड़ पाट के इसके ऊपर पड़ेगा और यू उड़े मरेगा। अच्छा, हाँ, फिर यू बच नहीं सके। अक जै उड़े तै यू बच गया, जै उड़े तै यू बच गया तो यू राह में फिर इनका शहर आवेगा। और शहर में जाके एक दरवाजा है, जिस दरवाजे के में कोई लिकड़ेंगे और वो दरवाजा इस पर टूट के पड़ेगा और यू उड़े मरेगा। अच्छा, और जै उड़े भी बच गया तो फिर यू घरां जागा। अच्छा, घरां जाके ऊपर कड़ी है, शायद में पहले कड़ी, सब कड़ी थी, तो लेंटर लाग गए बनाने, पहले कड़िए थी। तो यू कड़िया में तै सांप लिकड़ के अर इसका लड़ैगा, इसके ऊपर पड़ैगा our you मरैगा, लड़ैगा इसका our you उड़ै मरैगा। सो फेर वो बोल्या, जै ये उननै फेर वो देख लिया कि यू वजीर तो जागै है, अर जै किसे नै बोल्या बात सुण ली अर जै बोल्या राजा तै बता दी, तो फेर बोल्या फेर के बात के राह, अर फेर न्यू राह, जो जिसनै म्हारी बात सुण ली अर बता दी, बताए पाछै जै उसनै राजा तै बता दी, वो उसे टाइम पत्थर का हो जाएगा। वो बात बता नहीं पावैगा, बतांदे बतांदे वो पत्थर का हो जाएगा। अक अच्छा, फेर वो जीवैगा कुकर? अक जीण की मैं न्यू बताऊं, फेर जो उसका राजा का लड़का होगा, राजा का लड़का होगा और उस राजा के लड़के का खून जो उस पत्थर का लाग जा, तो वो जिंदा हो जाएगा। अच्छा, या तो बड़ी अजीब कहानी है इसकी। हाँ, या एक कहानी है इसकी। अक फेर इब के राह होगा? बोले, राह के था? बोले, यू देख लियो, फेर बोले, के बणेगी इसकी गेल्यां। अक ठीक सै। तो वो वजीर सारी बात सुणै था, सुणद्या सुणद्या वो तड़के ते ही सोया कोनी, वो चाल पड़े। कहण लगा, भाई चाल उठ ले तो चाल, चाल लेंगे। तड़की फेर उड़ै तै पाणी पिया, उठे, नहाए धोए अर वहाँ चाल पड़े कुएं पै तै। चाले पाछे उन्नै देख्या राह में एक सच्चा में भारा सारा बड्डा बड़ खड़्या। वजीर बोल्या, हाँ, तो इस तो बचाया नहीं जावै, ये तो बहुत बड्डा बड़ खड़्या है, पड़ते ही राजा मरेगा। तो वो उड़ै तै बोल्या कि राजा, हाँ, देख, तेरा तेज घोड़ा भाजै है कि मेरा भाजै है, को कुकर है? अक तू इस बड़ के न्यून को जा अर मैं बड़ के न्यून को जाऊँ, अर बड़ के धोरे कोनी लिकड़ना है, ठीक है? देख कुण सा पहले पहुँचे। उन्नै भी तेज भजा लिया, उन्नै भी तेज भजा लिया। जब वो राजा उसकी सीध में भी आया, वो बड़ एकदम पाट के पड़ गया। पाट के पड़ते की साथ राजा बोल्या, "ये तो चोखा ही है, हम तो दूर का आ गए, नहीं तो आज तो भाई मैं मरदा। अब कोई बात नहीं, फिर बच तो गया।" हाँ, बच गया भाई। अब चल ठीक है भी। आगे चले गए, आगे चले गए तो घर जाना था। जो नगरी में जहाँ भी थे, उस नगरी का आगे बारणा था ना, जो दरवाजा था, तो वजीर नै पहले कहण लगे, "राजा, आज नहीं जांदे।" तो क्यां तै? अक आज तो है ना, तू आड़ै विश्राम कर ले अर तड़कै चाल लेंगे। ठीक है। पहले गाम में रुक गए मैं, अक अगले गाम में काल नै चाल लेंगे। ठीक है। तो उन्नै तो हलकारे भेज दिए, पहले ही पहरेदार हो, हलकारे हो, इन्नै न्यू कहा करदे हलकारे, जो इब सिपाही कह दे हैं, चौकीदार कह दे हैं, उन्नै हलकारे कह दिया करदे। तो उसनै हलकारे भेज दिए कि जाके वो जो दरवाजा बन रहा है, वो दरवाजा तोड़ दो और कागज के दरवाजा बना दो। उन्नै तो इतना काल तई बना दो, सटासट तैयार कर दो, फटाफट, फटाफट। उन्नै तो इतने वो तोड़ दिया, तोड़े पाछे और वो दरवाजा उसका कागजां का बना दिया। कागजां का दरवाजा बनवाए पाछे कहण लग्या राजा, फिर आया बेरा भाई बन गया, दरवाजा तो हो गया तैयार, है तैयार हो गया? हाँ, तैयार हो गया भाई। वो तो गेले फिर चाल पड़े, मैं तो उड़ै तै चाल पड़े तो गया बारणे में, वा राणी आई स्वागत करण खातर। तो थाली ले री, लोटा ले री, हल्दी, चौल, टिक्का ले री, दीवा बाल री, उमें मिठाई धर री, और उसका लागी उसका आके स्वागत करण। तो राजा जब तई बाहर था उस दरवाजे तै, जब तई तो वो दरवाजा पड़्या कोनी, उन्नै कर दिया सारा उसका, आरती उतार ली। तो जब वो राजा भीतर आ गया उसके सीध में, तो दरवाजा एकदम पड़ गया और राजा के ऊपर। ये तो कमाल हो गया, आज ओड़ै बड़ पड़्या, आड़ै मेरा ऊपर यू दरवाजा पड़ गया। ये तो चोखा कागज का बनवा रखा था ना, तो मैं मरे ना जांदा। वजीर तो बोल्या, बोला, "भाई कोई बात नहीं, फिर मर जांदा तो बच गया तू तो।" बोल्या, "हाँ बच गया भाई, ठीक है, तो तेरी बात है।" बोल्या, "ठीक है, मैं बच गया, हाँ बच गया महाराजा, ठीक है।" तो फिर आगे जाके फिर घरां चले गए। घरां जाए पाछे रात नै वजीर नै सोची, "इब के करूं, कुकर बचाऊं इन्नै, इब यू मरणा इसका निश्चय है। मैं इनके धोरै जाऊंगा, तै न्यू कहेंगे, रात नै म्हारे कमरे में के करण आया, राजा तो बोला, "आज तो राजा मैं तेरे धोरै सोऊंगा।" न्यू बोला, "ना भाई, मैं कोनी सोंदा, अपणा घरां जाके सो, आड़ै क्यां तै सोवैगा?" अक राजा कुछ भी करे जा, तू मन्नै सुआ ले। अक ना, मैं तो नी सुआंदा तन्नै। अक देख ले फिर। अक देख लिया भाई, मैं नी सुआंदा। ठीक है ले महाराज। महाराज का हुक्म टाल नी सकता वो, ना टाल सकता तो फिर उसने, वो सो गया, राजा भी सो गया, राणी भी सो गई, दोनों सो गए। सोणे के बाद वजीर नै देख्या 12 बज गए, झांकी में को कूद कै आया अर तलवार ले रहा अर एक टोकरी ही ले रहा। तो उसने तो उसका जो वो देख्या कड़ियां में तो सांप तळै पड़न लाग रहा, अर राजा के ऊपर पड़ा है, पड़ कै यू डसैगा। उसने तो तलवार लेकर उसको न्यू काट दी, उसकी नाड़ काट दिया वो सांप, अर वो टोकरी मोट लिया न्यू का न्यू। वो सांप कट्या भी, उसका एक टोपा, एक छिट्टा उसके होठ पर लाग गया, राजा के होठ पर लाग गया। उन्नै सोची, तन्नै तो ये तो कर दिया काम, तो ये तो उठ्या तो कोनी राजा, अर लेकिन इब यू जरूर उठेगा, क्योंकि चाटेगा, उठेगा अर होठ नै चाटेगा अर यू मरेगा। उनका प्रेम इतना था, प्यार इतना था कि हद तै ज्यादा प्यार था उनका। वो अपणे रुमाल गेल्या उसका होठ लाग गया पूंझण, होठ पूंझण लाग गया तो न्यू तो राजा तो उठ लिया, अक किसनै हाथ लाया? उठते के साथ वजीर तै कहण लग गया, वजीर, हाँ, तेरे तै मन्नै मना करी थी, मेरे कमरे में तू क्यों आया? अक महाराजा, कुछ दिक्कत ऐसी थी। अक के दिक्कत थी? तू मन्नै दिक्कत बता, के दिक्कत थी? अक दिक्कत के बताऊँ, यू तेरे कमरे में यू ऊपर देख, यू सांप लटका था, अर यू सांप है नी, अर मन्नै मार दिया, अर मारे पाछै यू तेरे होठ पर टोपा पड़ गया था, अर मैं इसनै पूंझूं था। अक तन्नै के बेरा अक मेरे कमरे में सांप आवेगा अर 12 बजे आवेगा, अर भाई तन्नै यू मारणा है। कहण लगा, "महाराज, कोई बात नहीं, मैं तो ऊँ ए कहूँ था।" न्यू बोला, "कह तो सच्ची बता, नी तन्नै मैं आज मारूंगा जरूर, तन्नै छोड़ूं कोन्या।" अक ना महाराज, मैं तो ऊँ ए कह रहा था। अक मार दे बेशक मारेगा तो। अक ना, आज तो तन्नै छोड़ूं कोन्या, तू सच्ची बता के बात थी। अक महाराज, मैं बता तो दूंगा, वो मजबूर कर दिया जमा भी, न्यू तो मानता कोनी, तेरे कुणबे पै जाएगी बात। तो कुणबे नै पहले छेड़्या करते, पहले न्यू कहा करते, "थारे कुणबे नै पत्थर के कोल्हू में कपड़वा दे," इसी बात होया करती। तो बोल्या, अक बोल्या, "देख ले, कह तो तू बता दे, नी तेरे कुणबे नै, परिवार नै, तेरे बालकां नै सारे को पत्थर के कोल्हू में कपड़वाए जाएंगे।" अक अच्छा, उन्नै डरदे नै बता दिया। कहण लाग्या, "जड़ै हम सोए थे, जड़ै उड़ै सांप नै गरल गेर राखी थी, फिर उड़ै आगे जाके कुएं पर सोए थे, अक हाँ, उड़ै कपोत अर कपोतणी थी।" कहण लगा, "महाराजा रुक जा, मैं पत्थर का हो जाऊंगा।" अक ना, मैं तो पूछ कै रहूंगा, उसके पां पत्थर के हो गए। कहण लगा, फिर उसने बताया, अक आगे बता। अक आगे उन्नै बताई थी कि यू बड़का पेडा है जो यू राजा पे बैठ के पड़ेगा। वो गोड्यां तै ही पत्थर का। कहण लगा, "महाराजा छोड़ दे मन्नै, मेरे पां पत्थर के हो लिए हैं।" अक ना भाई, बताणा पड़ेगा। तो कहण लाग्या, आगे दरवाजा था जो उसने बताई थी, जो दरवाजा था, वो दरवाजा तेरे ऊपर पड़ेगा, मन्नै कागज का बणवाया। तगड़ी तै ही पत्थर का हो गया। कहण लगा, "महाराजा रहण दे।" अक ना भाई, बताणा पड़ेगा, चाहे तू सारा पत्थर का हो जो, तन्नै तो बताणा पड़ेगा। अच्छा, फिर कहण लगा, उसने कहा था अक इसके कमरे में सांप आओगा अर सांप ऊपर तै पड़ेगा अर वो तेरै लड़ेगा, अर जो इस बात नै सुणेगा, वो छाती तै ही हो गया, जो इस बात नै सुणेगा, वो भी पत्थर का हो जाएगा। वो उड़ै तै फिर जो सारी बात म्हारी सुण ली अर अमल कर दी, अर जै ये बात किसी तै बता दी, तब बोले वो सारा ही पत्थर का हो जाएगा। वो तो सारा पत्थर का हो गया, पत्थर का हो गया तो पड़ गया उड़ै। उसकी वजीर की राणी रोवै, खूब रोवै, उसकी देखभाल करै वै, फिर राजा ए करै देखभाल तो खूब। तो सारा पत्थर का हो गया वो, पत्थर का हो गया तो पड़्या रह्या, पड़्या रह्या, कुछ दिन पड़्या रह्या। तो राजा का लड़का हो गया, एक लड़का हो गया राजा का। राजा का लड़का हो गया तो वो बोल्या, खेल्यां गए, खेल्यां गए। बोल्या राजा, बोल्या, बचाई तो थी ना मेरी जान, अर हो गया मेरी गेल, देख बोल्या के तो धोखा होया। बोल्या, मन्नै के बेरा था, न्यू सच्ची में पत्थर का हो जाएगा, यू तो सारा ही पत्थर का हो गया। एक तो कोई ल्याज भी नहीं बता के गया, कोई ल्याजे बन जाए। तो फिर उसने एक दिन वो छोरा खेल रहा था, खेलद्या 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 उसका किती मुँह लाग गया, बड़ गया वो। उस छोरे के नाक में को नक्सीरी आगी, लहू आगी। लहू आगे तो वा राणी थी, राणी ने पकड़ कर न्यू कर कर ओ न्यू पूंझ दिया उसका पत्थर का। अक यो तो पत्थर का हो रहा है, इसका के करें? उन्नै नाक में तै लहू कढ़्या होया, उस पत्थर का पूंझ दिया। वो पत्थर का लांदे की साथ वो वजीर जिंदा हो गया। जिंदा हो गया तो उठते के साथ लुगाई भी, वा राणी थी, वा एकदम डर गई, अक यू के बणी? तो उसने सोची, के बणी के महाराणी, जो बताई थी ना तन्नै, जो वो ए बात बणी है। अर तेरे बच्चे का मेरा खून लाग गया होगा, अर वो ए बोल्या, फिर मैं जिंदा हो गया, ज्यांतै जिंदा हो गया। अक अच्छा। तो राणी तो हैरान होगी, कहण लगी, यू तो के बणी थारी गेल्या, यू कुकर जिंदा हो गया? तो फिर वो राजा बोल्या, बोल्या, भाई तू न्यू बता, या बात बणी क्यूकर थी? अक महाराजा, तन्नै या पूछी थी, तन्नै न्यू कोनी पूछी, तू जिंदा क्यूकर होगा? मैं तो उसनै जब बता दिया था, जो तेरे लड़के का जो बच्चा होगा और उसका खून मेरा लागेगा, उसके खून के छींटे मेरा लाग जाए, तो मैं जिंदा हो जाऊंगा। तो इब तेरे छोरे का, तेरा छोरा हो गया? बोले, हाँ। बोले, इसका नक्सीरी आई छोरे का, अर इसनै राणी नै मेरा या पूंझ दी। ये पूंझदे के साथ बोले, मेरा फिर जिंदा होणा ए था, यो उनका वरदान था, ऊँ कोनी था। अर भाई बताइयो फिर, या कहाणी तमनै किसी लागी, बताइयो फिर। सब भाण भाइयां नै राम।